श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे विन्ध्यस्य पश्चिमदिग्भागे साल्मली द्वीपे समुद्रमध्यस्य बृहदारण्यक्षेत्रे लण्डन् इंग्लैण्ड महापतिसमितस्य प्रणीतनामधेयस्य सह कुटुम्बस्य या सा पद्मसनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गंभीरा वर्तनाभिस्तनभरमिता వాసవి మాతా నీవమ్మ ఆర్య వైశ్యులను ప్రోవంగా భూమిలో వెలసిన వాసవిగా దుష్ట శిక్షణ సలపుటకై అవతరించితివి భూమిలోన చిద్రూపిణి నీవమ్మ చిద్విలాసిని सुधाये नमः ओम वसुधारिण्ये नमः ओम कमलाये नमः ओम कांताये नमः ओम श्री हिरण्यप्राकाराये नमः ओम कामाक्षे नमः ओम क्षीरोदसंभवाये नमः ओम मंगलमनरे श्री कन्यक परमेश्वरी जय मंगलमनरे पसुपु कुंकुमालु नीकु भक्ति तोडग श्री नमः ओम नारायण समाश्रिताये नमः बोलो वासवी माता की जय जय बोलो वासवी माता की जय जय बोलो वासवी माता की जय जय बोलो जगत गुरुनी श्री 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 वासवी कन्यका परमेश्वरी माता जी की